जमीं पर नहीं गिरता। गिरते हैं बड़े शौक से समंदर में दरिया, लेकिन किसी दरिया में समंदर नहीं गिरता। तो मेरी इंट्रोडक्शन महाराजा साहब कन्नै जां उस परिवार कन्नै मेरे गुरु जी प्रोफेसर कुलदीप सिंह इंद्राइया हुंदे माध्यम कन्नै। ओह् कॉमर्स कॉलेज प्रोफेसर थे। मैं दूरदर्शन प्रोग्राम देन गेआ एज ए पोइट। मैं 2 दिन पैलेस रेहा, बदामी बाग पैलेस रेहियै दिक्खेआ कि उं'दा आर्किटेक्चरल विजन केह् हा। और बाद च बी इं'दे पिता श्री जदूं 18 सालें दे होए बालक, पैलेस जम्मू पार्टी दित्ती इ'नें धाम, हाई टी। हाई टी च एज ए पोइट मैं गुरु जी हुंदे कन्नै उत्थै, इं'दे उत्थै बी उत्था। महाराजा साहब डाक्टर कर्ण सिंह हुंदे कन्नै ते मैं बड़ी बारी मिले दा। मेरी खुशकिस्मती एह् ऐ, उं'दे कन्नै ते उस माध्यम कन्नै मिलेआ, इं'दे कन्नै सारें कन्नै मिले दा, उं'दी मिगी आशीर्वाद बी ऐ। ते तुसें गी शुभकामनां इसलेई कि you are part of this celebration in Delhi. इक मेरी सिर्फ एह् ऐ कि उं'दे जेह्ड़े विजन न, जेह्ड़ी खुददारी ऐ, जेह्ड़ा प्रोग्रेसिव नेचर ऐ, उसी छुट्टी तक कन्फाइन निं करो, उसी लम्मी करो। छुट्टी पर निं आओ, लम्मी पर आओ। कोई फाउंडेशन, कोई इस किस्म दा प्लेटफार्म बनाओ, because he is much, much bigger than he has been shown. He is the most misunderstood personality. लेकिन असें जेह्ड़ा, में गुरु हुंदे माध्यम कन्नै दिक्खे दा जां सुने दा उ'नेंगी, महिला एजुकेशन दे सिस्टम च लाओ, न्याऽ प्रिय इन्ने तगड़े हे। इक बारी करदे आखा दे बनाल दे अग्गें, मिगी शाम दत्त पराग होर सनांदे हे।